गर्मी आपन ताव एगो अलगे धैले बा और बारिश होखे के नामे नहीं खिले। यही बीचे बारिश करावे खातिर यूपी के काशी बनारस में जौन के हमनी बाबा के नगरी कहनी जा ओहिया से एगो मेढक मेढकी के शादी करावल गइल है, ताकि ऐसे इंद्र देवता प्रसन्न। ई हमनी के पौराणिक कथा के अनुसार मानल जाला कि अगर बारिश नहीं हो तो अगर मेढक मेढकी के शादी करावल जाई तो ऐसे इंद्र देवता प्रसन्न हो जाले और उस क्षेत्र में बारिश होला। तो हमनी के यूपी बिहार गर्मी के बहुत प्रकोप के लहर झेलत बाटे और बारिश करावे खातिर फिलहाल यूपी के काशी बनारस से एगो मेढक मेढकी के शादी करावल गइल है। एक बार 2019 में ठीक ऐसा ही मध्य प्रदेश में बारिश ना होते रहे तो ओइजा एक बार मेढक मेढकी के शादी करावल गइल रहे जिस